अपना रजऊ के प्यार में सवार गई हो। लेकिन वर्तमान स्थिति का बा इहे शोर भइल बा चाहू और भइल बा। अखिलेश जी के चर्चा बिजोड़ भइल बा। और आदमी हमारे पसंद यादव फौजी साहब आपके द्वारा पुरस्कार आई बा। सम्मान 500 रुपया कोट कोट नाम कैसे मास्टर भइल बा शाहूर भइल बा। अखिलेश जी के चर्चा बिजोड़ भइल बा। हरि है विकास ही चलाई के नैया, हरि है विकास ही चलाई के नैया। फिर से यूपी में आई है अखिलेश भैया, फिर से यूपी में आई है। हरि है विकास की चलाई के नैया, हरि है विकास की चलाई के नैया। फिर से यूपी में आई है अखिलेश भैया, फिर से यूपी में आई है। विकास तो भइल बा, विकास कौन भइल बा? ए भाई विकास खुदा घूमता रे साढ़ावा, भाई जमन वहे वो के छोड़ गइले पड़ावा, बाकी जमन वहे वो के छोड़ गइले पड़ावा। ए रविका जी सबसे पहले साइकोलॉजी के करा ऊपर खेल गई जन गनी औरतन के ऊपर, औरतन पर राज जे करी वो सबसे पहले तो जाने बजे तो लोग ब्रेन में वास कर जाला। अब तो हके मतलब नहीं तो 100 में माने एगो बाड़ू पहले दिमागी टेंशन औरतन के देवल जाला। औरते से गोड़ मिसलिस कर सकी ना जी फलानो तो ठीक है बानी वोट ही नहीं के देवे के चाहिए। ला वोट द बिहार में रहल कि तब दे फार्म भरा चट दे परीक्षा द चट दे नौकरी पाव। यूपी में पट दे अंगूठा लगाव तप दे राशन पाव आ झट दे पी। अंतर खोजे सुरेंद्र सिंह धरारा से आदमी अभिभावक जी सुरेंद्र जी आप आ जाइए मंच पे, आपका स्वागत बा। हमरे कवि जी मौका मिलल आपके मौका मिलल इसी पे और ऊपर हो जाएगा ये और ऊपर